तो का हाल बा दोस्त। हम आ चुकल बानी फिर से एक भाड़ा में। तो देखी लोगन ई अपन गाड़ी लागल बा जौन की हम आइल बानी भाड़ा में। अब यहाँ से हम चल दिल बानी कुड़िया हराज से। जैसे कि देखी लोगन बहुत ई हम आ चुकल बानी नंदपुर। यहाँ से हम निकल के जैसे कि आगे बढ़नी है तब रउस लगन से ये देखी लोगन हम आ गइल बानी ढेका। ये देखी लोगन ढेका बाजार। जैसे कि ये देखी लोगन ढेका बाजार बा। ये मंदिर बा दुर्गा मंदिर, पोखरा मंदिर बा। देखी लोगन बहुत बढ़िया मंदिर बाटे। ये देखी लोगन मंदिर के बगल से वीडियो हम गाड़ी चलावत तनी। जैसे कि मार्केट में बानी हम ढेका। हम वहाँ से आगे निकल गई ना। हम आ चुकल बानी बिशुनपुर गांव में। जैसे कि देखी लोगन बिशुनपुर गांव है तो हम लोगन से मिला तनी आगे। ये देखी लोगन बंगाली कॉलोनी बा बेला पुल पर बानी। ये देखी लोगन बेला पुल है। देखी लोगन जैसे कि हम बेला पुल पर बानी। अब यहाँ से हम नीचे उतरे रउआ लोगन से मिला तनी आगे। तब तक ले बना रही लोगन हमारा वीडियो में। ये देखी लोगन हम आ गई पिपरा कोठी पहुँचे वाला बानी। ये देखी लोगन पिपरा कोठी से पहले बानी। जैसे कि देखी लोगन इतना प्यारा नज़ारा बा। ये आ चुकल बानी पिपरा कोठी में। जैसे देखी लोगन पिपरा कोठी पेट्रोल पंप बा। एक आगे थाना बा जौन की सीधे रोड में तिहारी जाला। ये थाना होते पिपरा कोठी। अब हमरा यहाँ से हमें घूम जाम, हम चल जाम घर। तब कैसन लगा रउआ लोगन के बोला कमेंट करके बताएं लोगन।